नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही ब्रांड गाना सैड सॉन्ग लिखले बनी नया धुन पर, बिल्कुल जबरदस्त बावे। आप सब आराम से गाना के गा सकतानी। केहू भी कलाकार बा अगर अच्छा तरीका से ही गाना गावता तो गारंटी बाजी गाना जरूर हिट होई और मार्केट में जरूर ही चली, काहे कि नया धुन पर बा और नया मैटर जबरदस्त बावे। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहा बनी, तो सुनी कैसे बा। हो प्यारो में कइलू वादा, आज बदलेलू काहे इरादा। हाँ, तू प्यारो में कइलू वादा, आज बदलेलू काहे इरादा। तोहरे चक्कर में ही मजनुआ बर्बाद बा, का तारा याद बा, का तारा याद बा। तू प्यारो में कइलू वादा, आज बदलेलू काहे इरादा। हाँ, तू प्यारो में कइलू वादा, आज बदलेलू काहे इरादा। तोहरे चक्कर में ही मजनुआ बर्बाद बा, का तारा याद बा, का तारा याद बा। तई रोला मुखड़ा आराम से आप सब गा सकतनी। जकरा जौना स्केल से गावे, कोई हाई से चाहे लो से गा सकतनी ये गाना के। तो अब आप सबके अंतरा सुनावे जा रहा हूँ, तो सुनी अंतरा कैसे बा। हो हमारा गोदी में रो जे सोवते रहलू, ना होखे मुलाकात तो रोते रहलू। हो हमारा गोदी में रो जे सोवते रहलू, ना होखे मुलाकात तो रोते रहलू। हमार दिल का मंदिर के प्रसाद बा, का तारा याद बा, का तारा याद बा। तो चली रहा अंतरा। और गाँव में अगर हमरा से कोनो डिस्टर्ब होत होई तो आप सब हमारा से पूछ सकतनी कि भैया करे कौना तरीका से गावे के बा। काहे कि केहू भी गाँव में गड़बड़ा जाला। ये स्टूडियो ना हवे कि एगो गावे खातिर एगो शब्द के स्टूडियो में 10 बार रिपीट कइल जाला। अब और हम गा के सुनावतनी तो 10 बार रिपीट नहीं होत, बस हम एक बार गा देतानी, उहे में सेव होता जौन वीडियो बनता। अगर हमरा से गाँव में गड़बड़ाता तो हम ओकरा के सुधार कर देम। जे अगर ये गाना के गावे चाहता तो हम सुधार के दे देम। तो चली लास्ट अंतरा खातिर हम हर वीडियो में बतावनी कि भैया लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कांटेक्ट कर सकतानी। हम लास्ट अंतरा लिख के व्हाट्सएप के माध्यम से भेज देम, आराम से आप सब गा सकतानी। और चली जे पर्सनली में गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला और यूट्यूब पर डालतनी। एकरा से भी बेहतरीन और ब्रांड गाना लिख के देनी और आराम से आप सब गा सकतानी। और जो नया म्यूजिक बनवाना चाहता तो नया म्यूजिक हमारा यहाँ बनेला ब्रांड म्यूजिक, बहुत कम बजट में एकदम सुपर डुपर म्यूजिक बनी, कम पैसा लागेला हमारा यहाँ। काहे कि हर कलाकार के हमार काम बा सहयोग कइल, काहे कि हम गीतकार हई और हम चाहेनी कि हमार गाना लिखल जे भी गाय के गाओ आराम से वो गाना हिट होके। तो चली और जे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो अपन खुद के स्टूडियो हमार बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारे स्टूडियो बा। आप सब आ सकतानी। रहे खाए के पैसा ना लगेला, केवल रिकॉर्डिंग के पैसा लगी। रह सकतानी या रह के खा सकतानी और आराम से गा सकतानी हमारा स्टूडियो से, कोनो दिक्कत परेशानी ना होई। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। और राइटर दुर्गेश बेदर्दी के चैनल पर प्यार दुलार आशीर्वाद हमेशा बनौले रही। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय माँ सरस्वती, जय।